बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम, मैं हूं आपका मेज़बान साबिर शाकिर वफाकी दारुल हुकूमत इस्लामाबाद से कुछ ताज़ा तरीन इत्तलाआत और अहम खबरें आपसे शेयर करते हैं। आज इस्लामाबाद सुप्रीम कोर्ट कमरा अदालत नंबर 2 में इंतहाई अहम तरीन केस था। साबिक वज़ीर-ए-आज़म इमरान खान साहब की दरख्वास्त जमानत, उसमें बड़े ही दिलचस्प किस्म की ऑब्जर्वेशंस भी आई और यह भी देखा गया कि कौन से जज साहब क्या सोच रहे हैं। दो ऑनरेबल जजेस बिल्कुल गैर जानिबदार और प्रोफेशनल अंदाज में हेयरिंग की उन्होंने और समाअत सुनी बड़ी खंदा पेशानी से, खालिस्तन प्रोफेशनल अंदाज में। लेकिन एक ऑनरेबल जज जो है वो थोड़ा सा जरा नजर आए मुख्तलिफ, उनके मिजाज बदले बदले से थे। बहरहाल सलमान सफदर जो कि इमरान खान साहब के वकील हैं और उन्होंने बहुत ही जबरदस्त तरीके से अपने आर्गूमेंट्स दिए, क्योंकि आज इब्तदाई नौयत की समाअत थी। लेकिन उस इब्तदाई नौयत की समाअत में भी सलमान सफदर साहब ने काफी मुतमईन किया अदालत को, और हमें नजर आया जो कमरा अदालत में मौजूद कोर्ट रिपोर्टर्स थे और दीगर, उनको नजर आया कि जो बेंच है वो काफी हद तक मुतमईन है कि जो कुछ भी सलमान सफदर साहब कह रहे हैं ये मेरिट पे है और ये सही केस बनता है और इमरान खान साहब की जमानत का केस जेन्युइन है। इसलिए कि उसकी वजह यह है कि सलमान सफदर साहब ने जो कुछ आर्गूमेंट्स दिए उसकी तरफ मैं बाद में आता हूं, लेकिन पहले एक बात इसका बैकग्राउंड देख लें, क्योंकि कल से पहले तक ये जो दरखास्त जमानत थी ये बहुत मुश्किल दरखास्त थी, इसलिए कि ट्रायल चल रहा था, 3 गवाहों के बयानात रिकॉर्ड हो चुके थे और 2 हफ्ते के अंदर अंदर फैसला होना था। चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट कह चुके थे कि 4 हफ्ते के अंदर अंदर इसको फैसला करें, और ये बताया जा रहा था कि इमरान खान को सजाए मौत हो जाएगी और उम्र कैद हो जाएगी। शाह महमूद कुरैशी साहब को भी डराया जा रहा था। बाकायदा तौर पर इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस ने ऑर्डर में लिख दिया था, दरखास्त जमानत जब खारिज की शाह महमूद कुरैशी साहब की तो उसमें ये लिख दिया। इसलिए लेकिन जो कल इस्लामाबाद हाई कोर्ट का फैसला आया उसमें सारे का सारा ट्रायल जो है वो गैर कानूनी गैर आईनी करार दे के फारिग किया जा चुका है और साइफर केस जो है उसका गुब्बारा फट चुका है, बल्कि वो रद्दी की टोकरी में चला गया है और जीरो पे मामला चला गया है। अब सिवाय एक एफआईआर के और कुछ भी नहीं है और उस एफआईआर में भी 1001 किस्म के एतराजात और जेन्युइन एतराजात मौजूद हैं कि किस तरीके से वो एक बदनीयती की बुनियाद पे ये एफआईआर दर्ज की गई। तो जस्टिस सरदार तारिक मसूद साहब थे, इस बेंच को हेड कर रहे थे, जस्टिस याहिया अफरीदी साहब और जस्टिस आयशा मलिक साहिबा, ये फुल बेंच था। इनके सामने सलमान सफदर साहब ने अपनी गुजारिशात रखी। तो इब्तदाई तौर पर नोटिस हो चुका है एफआईए को और प्रोसिक्यूटर को, उनको नोटिस जारी कर दिया गया है और ये दरखास्त अब कब लगेगी इसका फैसला बाद में किया जाएगा, क्योंकि बहुत ही अफसोसनाक कहना चाहिए कि एक होता है एक चीज होती है जहन में होती है, जो जुबान पे आ जाए तो वो पता चल जाता है। क्योंकि जस्टिस सरदार तारिक मसूद साहब ने कहा कि भाई हम इस केस को रूटीन का केस समझेंगे, इस केस को हम कोई प्रायोरिटी नहीं देंगे, ये अपनी बारी पे सुना जाएगा। इस तरह के रिमार्क्स जो दिए वो कन्वे कर रहे थे ये केस जो है हमने इसकी डेट की आइंदा तारीख का तयन ऑफिस ने करना है, रजिस्ट्रार ऑफिस ने करना है। अदरवाइज होता यह है कि 99% ये होता है कि आप नोटिस इशू करते हैं, नोटिस इशू करने के बाद आप तारीख का तयन कर देते हैं कि 7 दिन के बाद आ जाएं या 1 वीक के लिए या 2 वीक्स के लिए, और उस वीक में ये केस फिक्स कर दिया जाता है। लेकिन आज की तारीख में ऐसा नहीं हुआ। आज की समाअत में पहले जरा सलमान सफदर साहब को सुन लें, उन्होंने बाहर आके क्या बताया है, उसके बाद फिर हम बात को आगे बढ़ाते हैं, क्योंकि सलमान सफदर साहब ने बड़ी डिटेल के साथ और बहुत ही मुख्तसर अंदाज में ये सारी बात कन्वे की है। काफी तवील बहस थी, सुनिए जरा। पे 3 रुकनी बेंच ने आज उस पे कार्रवाई की और ये मिस्टर जस्टिस सरदार तारिक मसूद साहब की नुमाइंदगी उनकी एज हेड ऑफ द बेंच, उन्होंने इस केस पे आज समाअत की। आज काफी तफसीली कार्रवाई हुई, नोटिस स्टेज पर एफआईआर पढ़ी गई, ऑफिशियल सीक्रेट्स एक्ट का कानून पढ़ा गया, जुर्म का इतलाक पढ़ा गया और साथ ही साथ ये देखा गया कि हमारी मेन ग्राउंड्स क्या है। जो तमाम आज मेन ग्राउंड्स हमने रेज की वो तमाम ग्राउंड्स आज ऑर्डर का हिस्सा बनी है कि किन ग्राउंड्स पे इमरान खान साहब जमानत के मुस्तहिक हैं और ये मेना फीडे और ये अल्टीरियर मोटिव है। इमरान खान साहब के खिलाफ जो मुकदमा है वो पॉलिटिकल विक्टिमाइजेशन की एक ऑफशूट है। फेडरल इन्वेस्टिगेटिंग एजेंसी जिसका काम ही नहीं था इस एफआईआर को रजिस्टर करवाना, ये बेंच ने आज बात नोट की अपने नोटिस में कि ये मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेयर्स का लोकस स्टैंड आया था
یہ ان کا کیس بنتا تھا جس کو منسٹری آف انٹیریئر نے یہ کیس رجسٹر کروایا. اس میں اتنا عرصہ تاخیر کیوں ہوئی اس کیس کو رجسٹر کرانے میں؟ تقریباً 1 سال کی یہ بات نوٹ کی گئی. آفیشیل سیکرٹس ایکٹ کا اطلاق کیسے ہوتا ہے اور یہ کیسے ڈٹرمن کیا جا سکتا ہے اس پری میچور سٹیج پر کہ عمران خان صاحب کا کیس یا سزائے موت کا کیس ہے یا عمر قید کا کیس ہے، جبکہ اسی قانون کے اندر ایک اور کیٹیگری ہے جرم کی جس کو بیلیبل اوفینس کہا جاتا ہے سٹیج پر کہ عمران خان صاحب کا کیس یا سزائے موت کا کیس ہے یا عمر قید کا کیس ہے، جبکہ اسی قانون کے اندر ایک اور کیٹیگری ہے جرم کی جس کو بیلیبل اوفینس کہا جاتا ہے اور 2 سال کی یا صرف چند 1 روپوں کے فائن کا یہ کیس ہے جس کو ہائپ کریٹ کر کے اس کو غلط اپلیکیشن لا کی کر کے آپ کے آگے ایک کیس کی ہائپ کریٹ کرتے ہوئے غلط اس کی پروسیکیوشن جو ہے وہ کی جا رہی ہے. ساتھ ہی ساتھ آج بینچ نے یہ نوٹ کیا کہ جو کسٹوڈین ہے جس کے پاس جو پرنسپل سیکرٹری تھے اعظم خان صاحب ان کا بیان ریکارڈ کیا جاتا ہے. شروع میں وہ ایف آئی آر میں ملزم گردانے جاتے ہیں اور بعد میں فیڈرل انویسٹیگیٹنگ ایجنسی میلا فیڈے سے انہی کو ملزم کا سٹیٹس ان کا چینج کر کے ان کو گواہ بنا دیتی ہے اور ان کا 164 کا بیان ریکارڈ کر دیتی ہے. جبکہ یاد رہے کہ اعظم خان صاحب اغوا ہو گئے اور وہ بہت دن تک غائب رہے. ان کے گھر والوں نے ایک ایف آئی آر رجسٹر کروائی تھی. اسلام آباد ہائی کورٹ میں ہیبیس کارپس کی پٹیشن ہوئی اور پھر وہ سامنے آئے، منظر عام پر آئے اور سامنے آنے کے بعد وہ ملزم بن گئے. ملزم سے ان کا سٹیٹس چینج ہو کے گواہ کا بن گیا عمران خان صاحب کے اگینسٹ. آج جو سب سے زیادہ اہم بات ہم نے بینچ کے نالج میں لائے وہ یہ معاملہ تھا کہ سائفر کا معاملہ. ایک تو عمران خان صاحب نے کبھی اس کے کانٹینٹس پبلک کے ساتھ شیئر نہیں کیے اور یہ معاملہ نیشنل سیکیورٹی کمیٹی کی میٹنگ میں یہ معاملہ رکھا گیا. 33 دن تک عمران خان صاحب وزیر اعظم رہے، 33 دن تک یہ سائفر ان کے پاس رہا اور ایک میٹنگ ہوتی ہے نیشنل سیکیورٹی کمیٹی کی، آفیشلی ڈی کلاسیفائی ہوتا ہے سائفر اور ڈی کلاسیفائی ہونے کے بعد یہ ڈی مارچ کیا جاتا ہے. ڈی مارچ کا مطلب ایک احتجاج کیا جاتا ہے، ایک پروٹیسٹ کیا جاتا ہے یو ایس ایمبیسی سے کہ یہ ان ڈپلومیٹک لینگویج اس میں استعمال ہوئی ہے، آبجیکشنیبل لینگویج استعمال ہوئی ہے اور ایک پروٹیسٹ جو ہے وہ لانچ کیا جاتا ہے جس کو دوسرے وزیر اعظم بھی جب وہ آتے ہیں تو وہ بھی اس کو اپروو کرتے ہیں کہ سائفر کے کانٹینٹس جو ہیں وہ آبجیکشنیبل ہیں. سو ایک ایسا معاملہ جو آفیشلی ڈی کلاسیفائی ہوتا ہے کیبنٹ کے آگے، ایک ایسا معاملہ جو نیشنل سیکیورٹی کمیٹی کے آگے رکھا جاتا ہے، ایک ایسا معاملہ جو جس پہ ڈی مارچ کیا جاتا ہے، وہ پھر کس طرح ایک ایف آئی آر کا حصہ بن سکتا ہے؟ یہ تو کلیئرلی پاکستان کے اندرونی معاملات میں مداخلت ہی نہ کہ سائفر کیس اور یہ آفیشل سیکرٹ ایکٹ تو ان لوگوں کے لیے جو دشمن ملک کے ساتھ پاکستان کا کوئی سیکرٹ شیئر کرتے ہیں. تو ایسی کوئی بھی چیز اس ایف آئی آر میں نہیں ہے. یہ آپ کے علم میں آلریڈی کہ جو جیل ٹرائل ہو رہا تھا، جو بڑی تیزی سے ٹرائل ہو رہا تھا، وہ کل رک چکا ہے. تمام ایویڈنس ریورس ہو چکا ہے، تمام چارج بھی دوبارہ فریم ہوگا اگر ہوگا اور ایویڈنس بھی دوبارہ ریکارڈ ہوگی اگر ہوگی. فار دا ٹائم بینگ آج سپریم کورٹ نے ان کی ضمانت کی اپلیکیشن پر نوٹس جاری کیا ہے فیڈرل انویسٹیگیٹنگ ایجنسی کو، اسٹیٹ کو، اور یہ بہت جلد اب یہ پوسٹ اریسٹ بیل عمران خان صاحب کی یہ ٹیک اپ ہوگی. شاہ محمود قریشی صاحب کی بھی بیل بہت جلد اسی ہفتے، وہ بھی ہم امید کرتے ہیں کہ وہ ساتھ کلب ہو کے ان دونوں پٹیشنز کا فیصلہ، فارمر پرائم منسٹر کا اور فارمر فورن منسٹر کی پوسٹ اریسٹ بیل اپلیکیشن کا فیصلہ بہت جلد انشاءاللہ سپریم کورٹ سے متوقع ہے. دیکھیے بنیادی الزام تو 3-4 انہوں نے الزام لگائے. ایک الزام تو یہ ہے کہ جو پرائم منسٹر آفس کی کاپی ہے وہ واپس نہیں آئی. تو ایک کاپی واپس نہ آنے کے اوپر اگر ایک وزیر اعظم کو اندر جیل میں رکھا ہوا ہے تقریباً 80-90 دن سے، تو یہ بڑا انفارچونیٹ ہے. اور دوسری بات کہ یہ کانٹینٹس اس کے پبلک کے ساتھ شیئر کیے گئے جو کہ ہرگز نہیں شیئر کیے گئے. آپ کو نہیں معلوم ہوگا کہ کیا شیئر کیے گئے. تو ایٹ بیسٹ وہ بتایا جاتا ہے جی کہ کسی پبلک گیدرنگ پر انہوں نے ایک کاغذ لہرایا جو کہ اسیوم کیا جاتا ہے، پریزیوم کیا جاتا ہے کہ وہ سائفر تھا. سو کوئی چیز پبلک کے ساتھ شیئر نہیں ہوتی، جو ہوتا ہے بائی دا بک ہوتا ہے اور جو ہوتا ہے وہ نیشنل سیکیورٹی کمیٹی کے آگے رکھا جاتا ہے. اور سو ادھر کوئی جرم ہی نہیں ہوا. ہم نے آج مین ہماری گراؤنڈ یہ تھی کہ آفیشل سیکرٹس ایکٹ کا اس کو بلا وجہ اس کو کمپلیکیٹ کر کے آپ کے آگے رکھا جا رہا ہے، عوام کے آگے رکھا جا رہا ہے. یہ بڑا سیدھا سا کیس ہے. مگر عمران خان صاحب کے اوپر جتنے بھی کیسز ہیں وہ سارے کمپلیکیٹڈ کیسز ہی آ رہے ہیں. فارن فنڈنگ کا کیس ہو تو وہ گھما کے پیش کیا گیا، توشہ خانہ کا کیس ہے وہ بھی گھما کے آیا. یہ سائفر کا کیس ہے، اس کو بھی جیسے ہم انگریزی میں کہتے ہیں نا آل گریک فار دی سٹیزن، جس کیس کی کسی کو سمجھ نہ آئے وہ کیس بنا کر تو رجسٹر کر دیا جاتا ہے، بات کا ہوا بنایا جاتا ہے، اس کے اندر ہوتا کچھ نہیں. لیکن آپ کا سوال میں سمجھ گیا، اس کا جواب آپ مجھ سے لے لیں. جو کل سارے کا سارا ایویڈنس ریورس ہو گیا اور دوبارہ نیا ٹرائل آرڈر ہوا، ہم سمجھتے ہیں کہ میں یہ سمجھتا ہوں کہ اس سے ڈیفینس کو نقصان نہیں ہوا، اس سے سرکار کو نقصان ہوا ہے، اس سے مدعی کو نقصان ہوا ہے. یہ ثابت ہوا کہ یہ کیس ٹھیک نہیں چل رہا تھا. آخرکار ایک ڈویژنل بینچ کا انٹرا کورٹ اپیل کا فیصلہ ہے کہ تمام ایویڈنس دوبارہ ریکارڈ ہوگا اور ریورس ہوگا. اس سے سب سے امپورٹنٹ بات تو یہ ہے کہ یہ ٹرائل ایکسٹرا آرڈنری اسپیڈ پر، ایکسٹرا آرڈنری پیس پر
चल रहा था, आप भी बाहर थे। आज कोर्ट के अंदर जो प्रोसीडिंग्स हुई, आप जेल में, आप मुझसे सवाल पूछ रहे हैं, आपको नहीं मालूम कि ऑफिशियल सीक्रेट्स एक्ट के ट्रायल के अंदर क्या हो रहा है। सुबह अंदर जाते हैं, शाम को बाहर आते हैं, तो आप सवाल जवाब पूछते हैं तो हम बताते हैं। क्रिमिनल ट्रायल ओपन होना चाहिए, एविडेंस ओपन रिकॉर्ड होनी चाहिए, कोई हैंडीकैप नहीं होना चाहिए। सो ये ट्रायल के तकाजे पूरे नहीं कर रहा था ये ट्रायल जेल के अंदर, और उसको हमने दुरुस्त तौर पे उसको चैलेंज किया, और दुरुस्त तौर पे ये तमाम प्रोसीडिंग्स, तमाम एविडेंस अब तक कलम करार हुई है, अनलॉफुल, वॉइड एंड नल, और साथ ही साथ में पूरे का पूरा ट्रायल, जिसे हम कानूनी लैंग्वेज में विशिएट कहते हैं, ये सारा ट्रायल विशिएट हो गया है। अब असर 9 ये दोबारा इसका आगाज होगा। सो ओवरऑल तो आपको मालूम है पॉलिटिकल विक्टिमाइजेशन के केसेस हैं, एक के बाद एक वो चल रहे हैं। इसका मकसद कुछ और है, इसका मकसद इमरान खान साहब को अंदर की गिरफ्तारी को जो है तूल देना है, ताकि वो जल्द बाहर वापस ना आ सके। हम उम्मीद करते हैं, जैसे आज ये पहला केस है पोस्ट अरेस्ट बेल का इमरान खान साहब का, पहला। इससे पहले 30-40 जितने भी केसेस थे वो कबल गिरफ्तारी, उनकी इंटाइटलमेंट हुई प्री अरेस्ट बेल की। ये पहला मुकदमा है पोस्ट अरेस्ट बेल का। तो उम्मीद करते हैं कि पोस्ट अरेस्ट बेल ग्रांट होगी इंशाल्लाह जिस दिन इसकी हियरिंग होगी। उसमें जज साहब की तैनाती को दुरुस्त करार दिया गया है, मगर ये 3 सफों पे ऑर्डर है, अभी तफसीली ऑर्डर जो है ये आना है। जैसे तफसीली ऑर्डर आएगा आपके पास तमाम हकाइक आ जाएंगे कि बेंच की इंट्रा कोर्ट अपील में 2 मेंबर बेंच की तफसीली ऑब्जर्वेशंस क्या है। जब वो सामने आएंगी तो पता लगेगा, मगर मेरी जहां तक राय है, ये ओपन ट्रायल होना चाहिए, ये पब्लिक में होना चाहिए। ये दहशतगर्दी का कंपाउंड F11 का G11 का बड़ा सिक्योर कंपाउंड है। इमरान खान साहब तकरीबन 1 साल बाद बड़ी बाकायदगी से हर हफ्ते आते रहे, तो जैसे पहले आते रहे उसी तरह अब सरकार की हिरासत में उनकी जिम्मेदारी बनती है कि वो पेश करें, वो लाएं, और ये ओपन ट्रायल पब्लिक की आंख में, कैमरे की आंख में, मीडिया की रिपोर्टिंग भी होनी चाहिए, और फेयरनेस का ट्रांसपेरेंसी आती है ओपन प्रोसीडिंग से। इससे फेयर ट्रायल इससे आता है, तो ये बंद कमरों में नहीं होना चाहिए। थैंक यू वेरी मच। वाकई में ऑलरेडी उनके ऊपर एक अटेम्प्ट हो चुकी है, मगर पुलिस की जिम्मेदारी है, जैसे वो तमाम कैदियों को रोजाना के हिसाब से जेल से कोर्ट में पेश करते हैं, उसी तरह इमरान खान साहब को भी कोई स्पेशल ट्रीट ना किया जाए, लाइक कॉमन सिटीजन, लाइक कॉमन पर्सन फेसिंग क्रिमिनल केस, उनको भी वैसे ही प्रोड्यूस किया जाए और ला के वो वैसे ही केस हो। पहले तो कभी किसी ने बात नहीं मानी थी 14 महीने, जब कहा जा रहा था कि उनकी जान को खतरा है, कोर्ट ना आने दें। सो अब उनको जेल में रख के, तो ये ट्रायल जैसे हुआ, अगर ये ट्रायल दुरुस्त हो रहा होता, सही हो रहा होता, तो कल ये कलअदम करार ना होता। थैंक यू वेरी मच। सलमान सफदर साहब की आपने गुफ्तगू सुन ली। अंदर जो कमरा अदालत में जो कुछ हुआ वो बड़ा ही दिलचस्प था। 2 ऑनरेबल जजेस जो हैं वो बिल्कुल ओपन माइंड के साथ आए हुए थे, खुले जहन के साथ थे, और वो मेरिट पे चीजों को डिस्कस कर रहे थे। जबकि कुछ कहीं कहीं हमने देखा कि ऑनरेबल जज जो हैं सरदार तारिक साहब, वो थोड़े से इधर उधर नजर आए। कोई बात नहीं, ऐसा हो जाता है बाज़ औक़ात। फॉर एग्जाम्पल एक मैं आपको बताता हूं कि सरदार तारिक मसूद साहब ने एक जगह पे ऑब्जर्वेशन दी कि साइफर को हवा में लहरा कर बता दिया जाए, इसमें यह लिखा है, तो क्या वो अबलाग के ज़िम्मे में नहीं आता? जस्टिस सरदार तारिक मसूद साहब ने कहा। उनके साथ ही बैठे थे दाईं जानिब जस्टिस याहिया अफरीदी साहब। उन्होंने फौरन इंटरवीन किया। उन्होंने कहा कि अभी हम इल्जामात का ट्रायल नहीं कर रहे, सिर्फ इल्जामात को देख रहे हैं कि वो क्या हैं। तो वो फौरन उन्होंने डाइवर्ट किया कि आप उस तरफ मत जाएं, पहले जरा चीजों को जो प्राइमरी चीजें हैं, वो बुनियादी चीजें हैं, उस तरफ जाएं। अभी हम बहुत नीचे देख रहे हैं और आप बहुत ज्यादा ऊपर चले जाएंगे। तो सूरत हाल बड़ी दिलचस्प है, तो देखते हैं कि क्या होता है। फिल वक्त डेट इन ऑफिस है, लेकिन होपफुली ये 2 हफ्ते से ज्यादा की नहीं होगी। फिर एक जगह और भी सरदार तारिक मसूद साहब ने एक और भी बात की। उन्होंने एक ये कहा कि ये तो आपने, ये जो हुआ है इस्लामाबाद हाई कोर्ट का फैसला आया है, इससे तो आपको नुकसान हुआ है, क्योंकि ये चलने देना था। अगर ये गलत ट्रायल हो रहा था तो इसको चलने देते और बाद में आके आप उसका फायदा उठाते। तो इससे तो जो दरखास्त यानी कि गवर्नमेंट है, इसको वो ठीक कर लेगी, अपने ट्रायल को जो गलतियां हैं उसको महदूर करके सही तौर पे ट्रायल शुरू कर देगी। तो सलमान सफदर साहब ने कहा कि हमें अच्छी तरह मालूम है कि हम बिल्कुल इसमें पॉलिटिकल विक्टिमाइजेशन का केस है, इसके अलावा और कुछ भी नहीं। हमने बड़ा सोच समझ के ये काम किया है। तो एक क्यू भी दी जा रही है इस तगासा को कि जनाब आप जरा चीजों को ठीक कर लें, जितना देर यहाँ पे पेंडिंग है मामला। इजाजत दीजिए, अल्लाह हाफिज।